जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप सब स्वस्थ मस्त हो और महूँ स्वस्थ मस्त हों संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन तो देख ही डरे हो थंबनेल टाइटल में, है ना, कि आज मैं आप मन ला का दिखाने वाली हूँ। और जरूरी है संगवारी हो, काबर कि ना रक्षाबंधन के त्योहार ह तो करीब आ चुके हे, मात्र एक दो दिन ही बाकी है। तो चलो देखथन कौन कौन से ब्लाउज कलेक्शन मैं आप मन ला दिखाने वाली हूँ। देरी ना करते हुए, और आप मन कतेक अकन ब्लाउज बनाए हो पूरा रक्षाबंधन तीज त्योहार के लिए, तेन ला भी कमेंट में जरूर से भर भर के बताना। चलो फर्स्ट ब्लाउज दिखाता हूँ। तो देखो संगवारी हो, फर्स्ट ब्लाउज ये वाला है जो कि प्रिंट लगे है एकदम बारीक बारीक और लेस लगे है, डोरी लगे है और स्लीव्स है, पफ स्लीव्स, है ना। एकदम ज्यादा लंबा नहीं करों संगवारी, जल्दी जल्दी दिखाता हूँ। और एकर हुक आएगी नहीं है, अभी करने वाली हावों। तो देखो एक नंबर के ये वाला ब्लाउज है फर्स्ट नंबर के, और सेकंड नंबर दिखाता हूँ। सेकंड नंबर के ब्लाउज गोल गला संगवारी हो, लेस लगे है नीचे ऊपर, डोरी लगे है और एकर अस्तीन हावे कुछ इस प्रकार से राउंड और डोरी लगे है। ये हुआ, ये हरे तीसरा नंबर के। जल्दी जल्दी दिखाता संगवारी हो। तीसरा नंबर के ब्लाउज ये वाला हरे संगवारी हो, डीप गला चौकोन वाला, जो में डोरी लगे है और एकर लेस इस प्रकार के साड़ी के हरे और एकर अस्तीन ऐसे है और छोटे अस्तीन ही हरे संगवारी हो। तो जल्दी जल्दी दिखाता हूँ, है ना। तो ये हो गया तीसरा नंबर के ब्लाउज। चौथा नंबर के ब्लाउज ये वाला हरे, हैवी साड़ी के हरे संगवारी हो, बोट नेक गला में बने हवे। हैवी साड़ी में तो इसमें ही बनथे सिंपल से, है ना। और एकर अस्तीन है कुछ इस प्रकार से, सीक्वेंस वाला हरे संगवारी हो। अभी तो सीक्वेंस वाला सूट साड़ी बहुत ही चलत हावे, है ना। तो ये हो गए चौथा नंबर के संगवारी हो। अब दिखाता हूँ आप मन ला पांचवा नंबर के, जो कि हरे रेडीमेड। एकर लोगो देखो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हावे, है ना। ये वाला ब्लाउज है। तो ये वाला ब्लाउज हरे रेडीमेड के संगवारी हो, एकदम प्यारा से देख सकते हो आप। एक तो रोटी पलट दे और स्लीव्स है पफ स्लीव्स, एकदम ही प्यारा, कलर भी एकदम मस्त है, ग्रे और डिजाइन। ये हरे संगवारी हो पांचवा नंबर के ब्लाउज। थोड़ा बहुत फिटिंग विटिंग करे बर लगथे, है ना, रेडीमेड भी रहिथे पहिली। आप मन कैसन कैसन वाला तैयारी करे, तेला जरूर से बताना। पांचवा नंबर के हो गए। ये हरे संगवारी हो छठवा नंबर के, जो कि सिंपल से गोल गला और ये भी हरे पफ स्लीव। अब मोर साइज के नो हरे संगवारी, तो मोर कस्टमर मन के हरे, कस्टमर वाला ही दिखात हवं आज आप मन ला। और मोर लेना आप मन ला एकर बाद दिखाऊं, ठीक। और एकर अस्तीन एकदम प्यारा से मोर है, ये भी मोर कस्टमर के ही हरे। और ये हो गए पांचवा, छठवा नंबर के, छठवा नंबर हो गए संगवारी हो। ये हरे सातवां नंबर, जो कि सिंपल है लेकिन बहुत ही प्यारा है, देख सकते हो आप। एकदम लाइनिंग लाइनिंग पट्टी हवे और एकदम ही क्यूट लगत है। मतलब अगर ब्लू कलर के साड़ी रही ना, ओकर साथ पहनी तो एकदम जबरदस्त है ना। तो पांचवा, छठवा नंबर हो गए और सातवां नंबर हो गए, है ना। ये है सातवां नंबर के हो गए संगवारी हो। आठवां नंबर के दिखाता हूँ आप मन ला, और रेड कलर के कटोरी है। तो कस्टमर के लिए हरे संगवारी हो, ये पफ स्लीव। संगवारी हो, पफ स्लीव्स अभी बहुत चलत है, चाहे छोटे में हो या बड़े में हो, पफ स्लीव ही बहुत ही चलत है और अच्छा भी लगथे, एकदम प्यारा है वे, छोटे से एकदम प्यारा पफ बनी। ये हो गए आठवां नंबर के, नहीं, आठवां नहीं, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, हाँ संगवारी हो, आठवां नंबर और आठवां, नौवां नंबर और ये हरे नौवां नंबर के, देख सकते हो आप मन, ये भी हैवी साड़ी के ही हरे और एकर अस्तीन कुछ अलग से इस प्रकार से हवे, अलग से ली वाला और एकदम प्यारा लगत है। तो हो गे संगवारी हो, अभी अतनी कस्टमर मन के हरे और बाकी और हे, बट सिंपल हे, तो का दिखाऊँ ऐसे करके अभी आप मन ला नौ ठो ही ब्लाउज दिखाए हवों और पूरा मोर ग्राहक मन के हरे, तो ये सब ला ले जाने वाला हे उमन हर। मैं सोचे कि चलो आप मन ला दिखा देता हूँ। और रक्षाबंधन कलेक्शन हो जाही, ब्लाउज कलेक्शन। मोर वाला थोड़ा लेट से देखे मिलही संगवारी हो, तीजा जाहूँ ना तेन टाइम में, काबर दो चार ठन ही होहे, तो दो चार ठन का दिखाऊँ, दो चार ठन अउ बनहूँ ना, ओकर बाद दिखाऊँ, है ना। और आप मन कैसन कैसन वाला बनात हव, तेन ला कमेंट में जरूर से बताना। और मैं हर रक्षाबंधन के दिन कौन से, तो संगवारी हो, कस्टमर मन के तो दिखा डले हवों आप मन ला। चलो, मैं हर रक्षाबंधन के दिन कौन से वाला साड़ी पहनने वाली हूँ, तेन ला आप मन ला दिखाता हूँ। ज्यादा हैवी वाला नहीं रखना संगवारी हो, ये हर थोड़ा डेकोरेट करे हों साड़ी ला और ब्लाउज ला, तो आप मन ला दिखा देता हूँ। और कैसे हे तेला कमेंट में जरूर बताना। यही सिंपल से ही पहनने वाली हूँ, अभी कुछ स्पेशल कर ही नहीं पाए संगवारी हो। जानता हो ना, कस्टमर मन के करते हुए अपन ला करे में थोड़ा दिक्कत हो जाता है। जेन जेन सिलाई करत हो तेन मन ला तो पता ही होही। तो चलो दिखाता हूँ मैं अपन साड़ी, दिखाओ। तो एकदम मस्त है संगवारी हो, ग्रे कलर के ये साड़ी है। और ओमे ये मैं रेड कलर के लेस लगाए हूँ, देखो आप मन, एकदम प्यारा से। तो ये सिंपल साड़ी हरे संगवारी हो, ले लेना, मतलब कि मैं हर आजकल ना ऐसे ही मोला बहुत पसंद आथे कि प्लेन साड़ी लेता हूँ और ओकर बाद फिर मैं ओमा लेस अपन पसंद से डेकोरेट करता हूँ और फिर ब्लाउज ला कनेक्ट करके ओला बनाता हूँ। तो आप मन ला अगर कोनो ला मोर से बनवाना होही ना संगवारी हो ऐसी लेस वाला साड़ी, तो जरूर से मोला कमेंट में बताना। आसपास के हू तेमन तो जरूर से ही करवा सकता हो, है ना। तो देखो संगवारी हो, और कैसे लगथे मोर ये साड़ी और एकर कॉम्बिनेशन भी कैसे लगिस तेला जरूर से बताना आप मन हा कमेंट में। तो चलो फिर ब्लाउज दिखाता हूँ आप। एकर लिए जो ब्लाउज, देखा संगवारी हो, मोर साड़ी के लिए ब्लाउज, जो पीछे देखो लटकन लगाए हूँ, और एकर ब्लाउज ये वाला एकदम प्यारा से संगवारी हो, आप मन ला दिखत भी हल्का हल्का से एकदम मस्त चमकीला टाइप के हवे और एकदम सॉफ्ट, बहुत ज्यादा ही सॉफ्ट कपड़ा हवे, बहुत ही प्यारा से लगत हवे। और ओकर साथ एकदम ही खूबसूरत लगही, है ना, पहनने के बाद। और पहनने के बाद तो बाद में संगवारी हो आप मन देखहू चे, लेकिन ओकर से पहले ना जरूर से कमेंट बॉक्स में बताना कि मोर साड़ी और ओकर साथ जो ब्लाउज ला कॉम्बिनेशन करे हो ना, वो कैसे लगथे, वो में अच्छा दिखही कि नहीं दिखही तेन ला। ठीक है संगवारी हो, तो वीडियो ला ज्यादा लंबा नहीं ले जाए, और आप मन का का पहनने वाली हो तेन ला कमेंट में जरूर से बताना। रक्षाबंधन और भोलेनाथ के लास्ट सोमवार भी हरे संगवारी हो। तो चलो ये वीडियो ला यहीं पे एंड करथन और मिलबो ऐसने नया वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लेहू संगवारी हो और ज्यादा से ज्यादा देखहू संगवारी हो, व्यूज ज्यादा से ज्यादा एमे लाहू ब्लाउज कलेक्शन में। ठीक है संगवारी हो।